पीरे जो ॻोठ मां वसीम जागीरानी जी ख़बर मूजिबि पीरे जो ॻोठ जे रहवासियुनि यतीम भेनरुनि जो पंहिंजे भाउ समेत क़ुरान पाक खणी अॻूणनि मुड़ुसनि ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। उन्हनि जो चवणु हुयो त मुड़ुस मारकुट ऐं तशदुद कंदा हुआ। शादी जे 1 महीने खां पोइ तलाक ॾियण बैदि हाणे मारणु चाहिनि था। मुसमात नौशाद ख़ातून ऐं रोहाना नारे जो पीरे जो ॻोठ जे कचे आबादी जे रहवासी नौजवान भेनरुनि मुसमात नौशाद ख़ातून ज़ाल तहमीज़ नारे जो, मुसमात रोहाना ज़ाल तस्वीर नारे जो पंहिंजे भाउ मोहम्मद मिठल नारे जो सां गॾु पाक किताब खणी एहतजाज कंदे चयो आहे त हू यतीम आहिनि। हिकु भाउ आहे। हुननि चयो त हुननि जी शादी 5 महीना अॻु थी हुई, जंहिंखां पोइ असां मथां मुड़ुस बिना जवाज़ तशदुद कंदा हुआ। शादी जे 1 महीने अंदरि हुननि असां ॿिन्ही भेनरुनि खे तलाक ॾेई छॾी। हुननि वधीक चयो त असांखे भाउ पारां ॾिनल ॾाज जो सामान जंहिंमें सोना ज़ेवर बकियूं ऐं ॿियो सामान वापसि घुरण था बशीर जी। हुननि पंहिंजे साथियुनि ग़ुलाम फरीद आज़म, राजा आबिद ताजन जेके ॾोहारी आहिनि मुख़्तलिफ़ केसनि में घुर्बल आहिनि ऐं ॿियनि सां गॾिजी असांजे घर मथां हमिलो करे फायरिंग करे मारण जी कोशिशि कई आहे, जंहिं बैदि असांखे भाउ जे हयातियुनि खे ॼाणायल माण्हुनि मां ख़तरो आहे, जॾहिं त अॻूणनि मुड़ुसनि जे ख़ौफ़ सबबु हू दरबदर थी विया आहिनि। हुननि आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर, निगरान वॾे वज़ीर, IG सिंध, DIG सखर ऐं SSP खैरपुर समेत वस वारनि खां मुतालबो कयो त नोटिस वठी अॻूणनि मुड़ुसनि ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। For more news and updates, keep watching BTV News First Ultra HD web channel.